जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मोर ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग शुरू करत हूँ मैं सुबह सुबह, और मैं अभी बनाहा गुलदस्ता। तेकर लिए मैं टोढ़िया अभी फूल, तो मैं दिखात हूँ आप मन ला बैक कैमरा से। ओती हे, चल बाबू। चल। देखो संगवारी हो, ये वाला फूल तोड़िया में है। बाबू, हाथ टूट गई ना? हाँ। गुलदस्ता बनाया था। फ्लावर के नाम मोला नहीं पता संगवारी हो। खुशबू भी अच्छा से आथे दादू। खुशबू भी आथे? हाँ यार। ये तो रात रानी फूल थी ना तहली? नहीं। का पता, देख के बता संगवारी हो, ये रात रानी फूल ए का फूल ए तेला। अब हमन जाबो छत, छत में तोड़बो फूल। चला संगवारी हो। उहू में तोड़बो? हाँ, टोर ले, टोर ले। टोर ले, लंबा लंबा टोर। लेकिन ना है, वो करे है, टूटता ना। चल, एमा ज्यादा नहीं तोड़न जी। हम छत पे तोड़। तो संगवारी हो, अब मैं फूल ला धर के जात हूँ छत में। छत के फ्लावर ला हमन टोरबो। अउ मैं का चीज बर गुलदस्ता बनात हूँ, तेला मैं बाद में बताहूँ संगवारी हो, तब तक बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ छत में, अउ मैं दिखात हूँ मोर छत के हालत ला। देखो, कल काम करत रहे हूँ मैं छत में, ये दे बाल्टी मन में फूल लगात रहे हूँ। अउ अभी मैं तोड़हूँ छत से फूल, अउ ये वाले जो हे दे मधुमालती के फूल, धूल टोरहूँ। ऐसे ट्रैक्टर के आवाज़ आथे संगवारी हो। अउ जिनिया फ्लावर मन ला तोड़हूँ मैं ह। त संगवारी हो, बने रहो, तोड़त हूँ मैं फूल। थोड़ा फ्रेश फ्रेश में तोड़िया ना बाबू। कितने हो दीदी? लंबाई ला फूल रखे रह। लंबाई रखा था। यही गुलदस्ता जैसे लगा। ठीक है? लेकिन मुझे फ्लावर ला देना बहुत मस्त लगे। यहाँ पे रखन, फिर बनाबो। हाँ। संगवारी हो, मैं अभी तोड़त हूँ सफ़ेद कलर के सेवती फूल ला। अब ओकर बाद मैं कुछ कुछ और फूल तोड़हूँ संगवारी हो, और पत्ता वत्ता भी मतलब तोड़हूँ, कलरफुल लगही गुलदस्ता करके। तो देखो, आला जो सो पत्ता है, ओला तोड़त हूँ मैं, और नक्कू गे चाची मन के छत में। तो अब मैं ओला देत हूँ कटर, और वो तोड़ही अभी मधुमालती के फूल ला, गुच्छा गुच्छा वाले ला, और कुछ कुछ फ्लावर दिसे गुलाब के, ते मन ला भी हमन गुलदस्ता में डालबो संगवारी हो। और देखो, नक्कू हर तोड़त हे मधुमालती फूल ला। त संगवारी हो, बने रहो वीडियो में। और देखो संगवारी हो, बकरी जात हे बहुत ज़्यादा, इतना सारा जात हे बकरी। देखो, गांव के मन के ही हरे संगवारी हो, बकरी हर चराए बर लेगत हे। अउ देखो संगवारी हो, नक्कू तोड़ के दिही मोला फूल, अउ आधा फूल तो नीचे में गिर जाथे संगवारी हो, काबर कि छत से ही लेत रहेन त ओदे थोड़ा सा गिर गे, बट कोई बात नहीं। अब देखो संगवारी हो, इतना तोड़ डाले हन। देखो संगवारी हो, इतना ज़्यादा फूल टूट गे हे, ते मन के सब ला अब हमन पत्ता मन ला अलग से करबो, तेकर बाद बनाबो हमन गुलदस्ता। त हमन सबके सब बैठ के ना पत्ता मन ला झड़ात हन संगवारी हो, सब फूल मन के, और कांटा मन ला भी, गुलाब फूल में हे जो जो। त देखो हमन पत्ता मन ला हटात हन, तेकर बाद बनाबो गुलदस्ता। तो देखो संगवारी हो, गुलदस्ता बनाए बर मैं अतना सारा फूल तोड़ डालेन हमन सबके सब मिलके। अउ अब हमन बनाबो एकर गुलदस्ता। त हमन गुलदस्ता इसलिए बनाथन काबर कि मोर भाई मन करवाथे क्रिकेट मैच के टूर्नामेंट। त संगवारी हो, आज ओकर ओपनिंग हे, त गुलदस्ता बनाए बर बोलिस हे, गुलदस्ता और माला वगैरह। त माला तो रात के ही बनाए रहिस नक्कू हर, अब हमन सुबह बनाथन गुलदस्ता। फिर एक गुलदस्ता बन पाही, तेकर बाद मोर भाई मन लेगही एला। त बने रहो संगवारी हो व्लॉग में। अब हमन बनाबो गुलदस्ता, त मैं दिखाथंव आप मन ला आगे। तो संगवारी हो, देखो, मैं गुलदस्ता बनाए के कोशिश करत हूँ। अउ अच्छा दिखत हे? तो संगवारी देखो, और ऐसे ही तो बनही घर के फ्लावर में संगवारी हो, एकदम प्रोफेशनल टाइप तो नहीं जानन हमन। तो गुलदस्ता। जाना तो नहीं। लेकिन हमन ला यूट्यूब ट्यूटोरियल देख लेना रहिस गा गुलदस्ता बनाए के कैसे। का संगवारी हो, हमन के पास जुगाड़ हे मस्त गुलदस्ता बनाए के। कैसे दिखत हे बताहा कमेंट करके। एती दो ठा गुलदस्ता हमन के रेडी हो गे संगवारी हो, अलवा जलवा। त संगवारी हो, हमन ला तो ऐसे ही गुलदस्ता बनाना आथे, त हमन बनाए हन काम चलाए बर, और मस्त दिखत हे हमन ला तो। त आप मन बताहा संगवारी हो कमेंट करके आके आप मन ला कैसे दिखत हे। देखो संगवारी हो, हमन के गुलदस्ता बन के रेडी हो गे। हमन तीन ठन गुलदस्ता बनाए हन संगवारी हो, देखो कतना सुंदर दिखत हे। त संगवारी हो, आज के वीडियो में इतना ही। अब मिलथन दूसरा वीडियो में। त मोर ब्लॉग के देखे बर thank you so much संगवारी हो, और बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।